शांति। अज मिठा मिठा शे बाबा ब्रह्मातन द्वारा सिमरता मीठे मीठे बच्चे बाबा पहिरियों छा चईंदा आहिनि कि पंहिंज पाण खे आत्मा सम्झो। मां आत्मा परम पिता परमात्मा जी संतान। परमात्मा आत्माउनि खे सतो प्रधान ठाहिण लाइ हिन सृष्टि ते 5000 साल में हिकु बार ईंदो आहे। अची करे सॼी दुनिया खे सतो प्रधान अर्थात सुठी मत ॾेई करे समझ ॾेई करे सुधारंदो। छो जी हाणे पाण सभु इहो ई न ॼाणंदा आहियूं कि जीवन में सुख शांति सां कीअं रहूं, त हुन जे लाइ भॻवान पाण खे मत ॾींदो आहे। चईंदो आहे छो जी तव्हां तमो प्रधान अर्थात बेसमझ थी आहियो न, तव्हांखे सम्झ ई न आहे कि जीवन में सुख शांति मां सां कीअं रहूं। इन करे तव्हांखे सम्झ ॾेई करे लाइक़ु ठाहे करे तव्हांखे सतो प्रधान थो ठाहियां। तव्हां आत्माउनि खे सुख जो वरसो मां ॾियण आयो आहियां हिन सृष्टि ते। के तन में? ब्रह्मा जे तन में। बाबा चवनि था 5000 साल जी त ॻाल्हि आहे, लाखों वर्ष जी ॻाल्हि थोरी आहे। माण्हू त चईंदा आहिनि लाखों वर्ष पहिरियों जी इहा ॻाल्हि आहे, लाखों वर्ष पहिरियों जी इहा चीज़ आहे। बाबा चए थो लाखों वर्ष पुराणी कोई ॻाल्हि कोई चीज हूंदी न आहे। 5000 साल में सभु कुझु नयो ठही वेंदो आहे। पूरी कलयुगी दुनिया जी हर हिकु चीज नई ठही वेंदी आहे। पोइ नई चीज नई दुनिया सभु कुझु जॾहिं नयो थी वेंदो आहे त हुनखे सतयुग चइबो आहे। सतयुग जी दुनिया 1250 वर्ष हलंदी आहे। त्रेता जी दुनिया 1250, पोइ द्वापर 1250, कलयुग 1250। ईअं ई सृष्टि जो चक्कर घुमंदो रहंदो आहे। 5000 साल में हिन सृष्टि ते सभु चीजूं पुराणी थी वेंदियूं, कोई शक्ति न रहंदी आहे। चाहे मनुष्य आत्मा चओ, चाहे प्रकृति चओ, चाहे जीव जंतु चओ, अन्न चओ, कंहिंमें बि शक्ति न रहंदी आहे न। सभु शक्तिहीन थी वेंदा आहिनि, छो जी सभु पुराणा थी वेंदा आहिनि न। त हाणे सभिनि खे नयो ठाहिण लाइ केरु ईंदो आहे? बाबा। बाबा अर्थात शिव बाबा। आत्माउनि जे बाप खे प्यार सां शिव बाबा बि चईंदा आहिनि। उहो ई परमात्मा है, उहो ई शिव आहे, उहो ई अल्लाह आहे, उहो ई नूर आहे, उहो ई लाइट आहे। कहिड़े बि नाम सां यादि करो, रूप त हुनजो निराकार आहे, कोई शारीरिक आकार कोन अथसि। बाबा चए थो मां कहिड़ो बि शारीरिक आकार सां गर्भ में जन्म वठी करे शारीरिक आकार न वठंदो आहे। मुंहिंजो शारीरिक आकार न आहे, लेकिन मुंहिंजो रूप आहे निराकार। मां ब्रह्मा जे तन में ईंदो आहे। ब्रह्मा जो शरीर लोन वठंदो आहे न, छो जी मूंखे बि त दुनिया खे नयो ठाहिण लाइ शरीर खपे न। लेकिन मां कंहिंजे शरीर में अचां त मां ब्रह्मा जे शरीर में ईंदो आहे। जेकी ब्रह्मा जी आत्मा जो शरीर आहे उनजो नाम मां रखंदो आहे ब्रह्मा। पहिरियों त हिन जो नाम दादा लेखराज हुयो। पोइ मां जॾहिं प्रवेश कयो, जॾहिं मां हिन खां नई दुनिया स्थापना जो कार्य शुरू करायो, तॾहिं खां हिन जो नाम ब्रह्मा रखियो। पोइ ब्रह्मा द्वारा तव्हां सभिनि ब्राह्मणनि खे रचियो, गीता पाठशाला ठही। हाणे त ॾिसो बाबा जे केॾी सारी पाठशालायूं आहिनि जिते ॿार पढ़ण ईंदा आहिनि, पंहिंजे पाण खे सुधारण ईंदा आहिनि, आत्मा में शक्ति भरण ईंदा आहिनि, आत्मा खे ज्ञानवान ठाहिण ईंदा आहिनि। आत्मा में जेको अज्ञान जो अंधेरो थी आयो आहे, जंहिंजे कारण आत्मा ख़ुदि खे बि न पहचाने थी, बाप खे बि न पहचाने थी, पंहिंजे घर खे बि न पहचाने थी। सुख शांति सां कीअं रहूं उहो ई नथी पहचाने, त अज्ञान जो अंधेरो थी वियो न। अहिड़ी अज्ञान जे अंधेरे में जेकी आत्मायूं आहिनि, सभिनि खे मां परमात्मा ज्ञान ॾेई करे ज्ञान जी सोजरे में वठी वेंदो। जंहिं सोजरे सां छा थी वेंदो? आत्माउनि जो जीवन सुठो थी वेंदो, सुख शांतिमय थी वेंदो। त बाबा चए थो मां हाणे गीता पाठशालायूं खोलियूं आहिनि, जॻह जॻह ते मां गीता पाठशालायूं खोलियूं आहिनि। हुते ॿार हिक ॿिए खे पढ़ाईंदा आहिनि। जेको बि मां पढ़ायो उहो ई त ॿुधाईंदा आहिनि। ॿार कोई पंहिंजे हिसाब सां थोरी ॿुधाईंदा आहिनि। बाप जेकी मत ॾिनी अथई मुक्ति जीवन मुक्ति खे प्राप्त करण लाइ, उहो ई मत पाण रोज़ रोज़ ॿुधंदा आहियूं। हिते कोई मनुष्य आत्मा न पढ़ाईंदी आहे, परमात्मा
ब्रह्मा जी तन में अची करे पढ़ाईंदो आहे, इन करे बुद्धि में छा रहंदो आहे? शिव बाबा जी हुजे, शिव बाबा ई हुजे। भक्ति मार्ग में गुरु संत आदि ईअं चईंदा आहिनि, लेकिन हिते छा चईंदा आहिनि? निराकार परम पिता परमात्मा जी इहे चई, शिव बाबा इहे चई। केॾो फ़र्क़ु थी वियो न। परमात्मा निराकार अची करे असांखे साकार तन में मत थो ॾे। शंकर जे शरीर में त न ईंदो आहे न, छोकी माण्हू शिव और शंकर खे मिलाए छॾियो अथई त सोचंदा आहिनि शिव शंकर में ईंदो हूंदो, लेकिन बाबा चए थो मां शंकर जे शरीर में न ईंदो आहियां। शंकर कॾहिं बि हिते हिन स्थूल दुनिया में पंज तत्वनि जो शरीर न वठंदो आहे। शंकर त सूक्ष्म वतन वासी आहे, हुनजो लाइट जो ई शरीर हूंदो अथसि। वो शंकर जो पार्ट हिन धरती ते न आहे। शंकर जो पार्ट सूक्ष्म वतन में फरिश्तनि जी दुनिया में आहे, उते हुनखे लाइट जो शरीर अथसि। मां त ब्रह्मा जे तन में अची करे पहचानंदो आहे, ब्रह्मा जे तन में अची करे तव्हांखे पहचान ॾींदो आहे। माण्हू त शिव ऐं शंकर खे हिकु सम्झी वेठा आहिनि, परंतु शंकर त देहधारी देवता आहे न, उहो कोई भगवान थोड़ी आहे। शिव भगवान आहे, शंकर देवता आहे। शिव जो निराकार रूप अथसि, शंकर जो आकारी रूप अथसि, छा लाइट जो शरीर अथसि। उन्हनि जे गले में हीअं कोई सांप आदि थोड़ी हूंदा आहिनि। शंकर जे गले में सांप आदि जो ॾेखारियो अथनि, हिननि जो मतिलबु आहे कि हुन कलयुगी दुनिया जो ते जेका बि विकार आदि आहिनि, जेकी बि बुरायूं आदि आहिनि, सभिनि ते विजय प्राप्त कई अथई। कीअं? परमात्मा खे यादि करे सभिनि ते विजय प्राप्त करे सूक्ष्म वतन वासी शंकर ठहियो आहे। शिव बाबा जी त महिमा ई अलॻि आहे। शिव खे हमेशह चईंदा आहिनि झोली भरो। कहिड़ी झोली भरदो आहे शिव? बुद्धि रूपी झोली भरदो आहे। जेकी पंहिंजी आत्मा में जेकी बुद्धि आहे न, हुन में हाणे ज्ञान जो रत्ती भर बि न आहे, थोरो सो बि ज्ञान न आहे। हुन आत्मा जी बुद्धि में ज्ञान भरदो आहे, ज्ञान जी सम्झ जी ॻाल्हियूं ॾींदो आहे, जंहिंसां आत्मा जी बुद्धि रूपी झोली भरजी वेंदी आहे। तव्हांजी सभु मनोकामना पूर्ण करण लाइ बाप हिन सृष्टि ते ईंदो आहे। चईंदो आहे कि मां तव्हांजी झोली भरण आयो आहियां। तव्हां भक्ति मार्ग में मूंखे सॾु कंदा आहियो न, भरदे भरदे झोली। हाणे तव्हांजी झोली कीअं भरजंदी? जेसि ताईं तव्हां पंहिंजे पाण खे आत्मा न सम्झंदव त तव्हांजी झोली कीअं भरजी? पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो, मूंखे निराकार रूप में यादि करो, त तव्हांजी आत्मा रूपी झोली भरजंदी वेंदी, जंहिंसां तव्हांजो जीवन सुख शांतिमय थी वेंदो। जी ज्ञान सम्झ आत्मा में अची वेंदी त जीवन में सुख शांति अची वेंदो आहे न। जीवन कीअं जीबो आहे उहो बि सिखी वेंदा आहिनि। डॉक्टर डॉक्टरी जी पढ़ाई पढ़ंदो तॾहिं त वञी करे बीमारनि खे ठीकु कंदो न त बिना सम्झ उहो बीमारनि खे कीअं ठीकु कंदो। हीअं ई परमात्मा चए थो मां तव्हांखे सुख शांति जी राह थो ॾेखारियां, सुख शांति वारो जीवन कीअं जियो, हिन जे लाइ मां तव्हांखे ज्ञान ॾियणु आहियां। त पंहिंजी आत्मा रूपी में जेकी बुद्धि अथव आत्मा में, हुनखे ज्ञान सां भरो। बाबा जेकी ॻाल्हियूं ॿुधाए थो हुनखे वीचार सागर मंथन करो, घड़ी घड़ी सोचो इहा ॻाल्हि हीअं आहे, इहा ॻाल्हि हीअं आहे, त तव्हांजी बुद्धि में उहो भरिजंदो वेंदो। चईंदा आहिनि शंकर अखि खोलियईं त विनाश थी वियो। हाणे शंकर जे अखि खोलण सां थोरी विनाश थींदो, इहे त पाण ई पंहिंजी विनाश जी सभु सामग्री ठाती आहे न। दुनिया में माण्हुनि लड़ाई करण लाइ सभु सामग्री ठाहे रखी अथनि, हर देश। हीअं थोरी शंकर चयो अथई सभिनि खे कि तव्हां हिक ॿिए सां लड़ण लाइ इहे सभु चीजूं ठाहियो। ये त पाण ई मनुष्य आत्मा ई पत्थर बुद्धि थी वई आहे न, ख़ुदि जे ई विनाश जे लाइ अहिड़ियूं सारियूं चीजूं ठाहे थी। हिन में भॻवान जो ऐं शंकर जो कोई दोष थोरी आहे। भॻवान त चईंदो आहे कि मां त हिन साधुअनि जो बि उद्धार करणु ईंदो आहे, त मां त सभिनि जो ई उद्धार करणु ईंदो आहे न। बीलियूं गणिकाएं वग़ैरह सभिनि जो उद्धार मां ई त कंदो आहियां। साधु लोग कोई शिव ऐं भगवान थोड़ी थी सघंदा आहिनि। शिव जी त उहे साधना कंदा आहिनि न, साधु बि त कंहिंजी साधना कंदा आहिनि, त उहो शिव कीअं थी विया? जो
चईंदा आहिनि न शिवोहम, असां ही शिव आहियूं। शिवोहम मतिलबु असां ही शिव आहियूं। पोइ तव्हां साधना कंहिंजी था करो? अगरि तव्हां ही शिव आहियो त तव्हां साधना कंहिंजी था करो? तव्हांखे त साधना जी दरकार ई न हुजे। तव्हांखे त माण्हू केतिरो बि कोई कुझु कहे तव्हांखे दुख थिए ई न, तव्हांखे बीमारी थिए ई न, तव्हां त सदा सुखी में रहो, सदा शांति में रहो। त पोइ तव्हांखे दुख छो थो थिए? तव्हां छो शिव जी पूजा था करो, साधना था करो? हिन जो मतिलबु तव्हां शिव न आहियो न, तव्हां खां बि वॾो उहो परमात्मा आहे। तव्हां त संन्यास कयो अथव हुनजी यादि में रही करे ख़ुदि खे पावन ठाहिण जो। भॻवान खे कॾहिं संन्यास थोरी करिणो पवंदो आहे। संन्यास जेका कंदा आहिनि उहे गेरू कपिड़ा पाए सघंदा आहिनि कि असां संन्यास कयो, मतिलबु दुनिया जी रीति रस्म जो संन्यास कयो अथनि न। हुननि रहनि त दुनिया में ई था, कंहिंजो संन्यास कयो अथनि? दुनिया जी रीति रस्म जो, विकारनि जो। तॾहिं बि सभिनि विकारनि जो त संन्यास न कयो अथनि, सिर्फ़ु काम विकार जो ई त संन्यास कयनि था। लोभ मोह अहंकार गुस्सो त हुननि में बि आहे, त कंहिंजो संन्यास कयो अथव? तव्हांखे पंज विकारनि जो, देह जे अभिमान जो संन्यास करिणो आहे। बाबा ईअं नथो चए कि तव्हां घर बार छॾे करे गेरू कपिड़ा पाए करे साधना करो, मूंखे यादि करो। बाबा चए थो घर गृहस्थ में रहंदे, धंधो दौरी कंदे, ॿारनि खे संभालंदे पंज विकारनि जो संन्यास करो, पंहिंजे हिन देह जे अभिमान खे संन्यास करो। भॻवान जी सम्झ बिल्कुलु ई अलॻि आहे। जेका माण्हू हाणे जंहिं ॻाल्हि खे सम्झनि था कि भॻवान ईअं आहे ईअं आहे ईअं आहे, लेकिन भॻवान अची करे पाण खे जेकी सम्झ थो ॾिए इहा त असां कॾहिं सम्झ भक्ति में ॿुधी ई न। काथे भॻवान चए थो घर गृहस्थ में रही करे देह जे अहंकार खे त्यागो, पंज विकारनि खे त्यागो। ऐं उहे ई दुनिया में असां ॿुधायोसीं भॻवान जे मथां बलि चढ़ो, संन्यास करो, भक्ति करो त असांखे भॻवान मिलंदो, तॾहिं असांखे भॻवान जी प्राप्ति थींदी। परंतु बाबा चए थो हिननि सभिनि चीज़ुनि सां त तव्हां मूंखां परे थी आहियो, छो जो मुंहिंजे यथार्थ नाम रूप खां त परे थी आहियो न। मूर्ति पूजा, तत्व पूजा कंदे कंदे गुरुनि खे मञी मञी करे पाण निराकार खां त दूर थिया आहियूं न। निराकार जेको सभिनि जो भॻवानु आहे उन खां पाण दूर छो थी आहियूं? छो जी विकारनि जे वश, देह अभिमान जे वश, देहधारियुनि जे मथां मथो टेके टेके पाण सभु भॻवान खां दूर थी आहियूं। हाणे भॻवान ख़ुदि ई अची करे चए थो मूंसां मिलणो अथव त पंहिंजे हिन देह जे अभिमान खे, देह जे भान खे भुलिजी करे पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो ऐं मूंखे निराकार रूप में यादि करो त मूं में जेतिरियूं बि शक्तियूं, गुण, कलायूं आहिनि सभु तव्हां में अची वेंदा। जेको बि ज्ञान आहे उहो सभु तव्हां में अची वेंदो। तव्हां हिकदमि मूं जहिड़ा ठही वेंदा। भॻवान जहिड़ा आत्मायूं ठही सघंदियूं आहिनि, लेकिन आत्माउनि खे भॻवान न चईंदासीं। छो जी भॻवान जहिड़ी आत्मा ठही त वेंदी, लेकिन पोइ वापसि खां जनम मरण में ईंदी त वापसि खां हुनजी शक्तियूं गुण आदि ख़तम थी वेंदा। त भॻवान त उहो आहे जंहिंजी शक्तियूं गुण ज्ञान कॾहिं ख़तम ई न थिए। त कोई बि आत्मा भॻवान जीअं ठही सघंदी आहे, लेकिन भॻवान न ठही सघंदी आहे। हिन ॻाल्हि खे पाण सम्झो। आत्मा परमात्मा जो रूप हिकु जहिड़ो आहे। हिन जो मतिलबु इहे थोरी कि असां बि भॻवान ठही वियासीं, इहो चइणु बिल्कुलु ई ग़लति आहे। कोई बि देहधारी भॻवान न थी सघंदो आहे। भॻवान त उहो हूंदो आहे जेको निराकार हुजे। परमात्मा चईंदा आहिनि कि मां त विश्व जी सर्व आत्माउनि जो उद्धार करणु आयो आहियां। ड्रामा अनुसार मूंखे इहो पार्ट मिलियो आहे। असां चऊं इहो ई छो थो सभिनि जो उद्धार करे, कोई ॿियो छो नथो करे? छो जो ड्रामा अनुसार मूंखे पार्ट मिलियो आहे न तव्हां सभिनि जो उद्धार करणु। भक्ति मार्ग में मनुष्य कुझु बि चईंदा रहंदा आहिनि, लेकिन सम्झंदा न आहिनि। शास्त्र पढ़दे पढ़दे मनुष्य आत्मा जी सदगति थोरी थींदी आहे। सदगति दाता त उहो हिकु बाप ई आहे। गीता में बि शास्त्र लिखियलु आहे, लेकिन गीता कंहिं ॿुधाई, कॾहिं ॿुधाई? गीता जे धर्म शास्त्र सां
गीता शास्त्र सां कहिड़ो धर्म स्थापन थियो इहो त केर बि न ॼाणंदो आहे। त हीअ ॻाल्हि सभिनि खे ॿुधाइणी आहे कि हाणे भॻवानु धरती ते अची करे सचो सचो गीता ज्ञान थो ॿुधाए। कंहिं तन द्वारा? ब्रह्मा जे तन द्वारा। ऐं इहो ई संगम युग जो समय आहे, जॾहिं कलयुग जो अंत, सतयुग जो आदि जो समय आहे, विच जो, जॾहिं भॻवानु अची करे ब्रह्मा तन में सचो सचो गीता ज्ञान ॿुधाईंदो आहे। जंहिं गीता ज्ञान सां नए धर्म, नए युग जी स्थापना थी। हाणे दुनिया में एतिरो दुख आहे, धंधो दौरी थिए नथो, माण्हुनि खे खाइण लाइ आहे न, त हाणे दुनिया जो अॻियां छा थींदो? जेको भॻवानु हिन दुनिया जो वॾो आयो, उहो त हुन त पहिरियों खां ई सोचे रखियो हुनई न। हुनखे त पतो आहे दुनिया जो अहिड़ो हाल थींदो ई सही। त हुन पहिरियों खां ई नए युग जी शुरूआत करण लाइ, नए धर्म जी स्थापना करण लाइ, नए इहो गीता ज्ञान ॾियण शुरू करे छॾियो। केॾी पहिरियों खां भॻवानु इहो ज्ञान ॾिए थो। ऐं हाणे वञी दुनिया जी इहा हालत थी आहे, त हाणे जॾहिं बि इहा दुनिया जो अंत हूंदो त दुनिया त कॾहिं बंदि न थींदी न। हिन दुनिया ते जीवन कॾहिं बि बंदि न थींदो आहे। जंहिं सेकेंड ये कलयुगी दुनिया ख़तम थी, हुनजे ॿिए सेकेंड सतयुगी दुनिया शुरू थी वेंदी। त हुनजी स्थापना जो कार्य भॻवानु पहिरियों खां ई करे रखियो अथई। पाण चऊं असां त हाणे ज्ञान था ॿुधूं, लेकिन हाणे न, भॻवान जो इहो कमु ॾाढे समय खां थो हले। नई दुनिया, नए युग जी स्थापना करणु, जंहिं युग में आत्मायूं सतो प्रधान हूंदियूं, सभिनि आत्माउनि जो शरीर बि सतो प्रधान हूंदो। हर हिकु चीज, हर हिकु तत्व, हर हिकु योनी, प्रकृति सतो प्रधान हूंदी, अर्थात शुद्ध हूंदी। हवा, पाणी, खाइण पीअण, पंहिंजो इहे शरीर त रोगी आहिनि न, विकारनि सां पैदा थियल आहिनि। त इहे विकारनि जो शरीर बि न हूंदा। पाण चऊं त एॾा माण्हू मरनि था, शरीर छॾनि था, छो जी हुननि खे हाणे सुठो शरीर मिलण वारो आहे न। त जेसि ताईं पुराणो इहो शरीर छॾंदा न, कंहिं बि कारण छॾनि था, चलो बीमारी त हिकु बहानो आहे, लेकिन भॻवानु छा थो चए? तव्हां बीमारी जे तरीक़े पंहिंजो कर्म भोग चुक्तो करे छॾियो, पंहिंजो पुराणो शरीर छॾे छॾियो। हाणे तव्हांखे सतयुग में नयो शरीर मिलंदो, सुठो निरोगी, छो जी तव्हां पंहिंजो सभु चुक्तो करे छॾियो न। लेकिन कहिड़ी आत्माएं सतयुग में वञी करे नयो योग बल वारो तंदुरुस्त शरीर वठंदियूं? जे भॻवान खे निराकार रूप में यादि कई, भॻवान जे ज्ञान खे ॿुधी करे पंहिंजे अंदरि दैवी गुणनि जी धारणा कई, सतयुग में वञण लाइ आत्मा ठही, उहो ई वेंदी। बाक़ी सभु द्वापर युग में ईंदी। त बाबा चए थो मुंहिंजो इहो प्लान ॾाढे समय खां थो हले कि मूंखे हिन सृष्टि ते स्वर्ग जी स्थापना करणी आहे। छो जी मां मथे वेठो वेठो सभु कुझु त न ॾिसंदो आहे, लेकिन ॾिठो हुयो कि तव्हां पंहिंजे विनाश जी तयारी था करो, त मां अची करे स्थापना जो कार्य शुरू करे छॾियो। केतिरी सहज ॻाल्हि आहे न। हाणे घर में अगरि वॾे खे पतो लॻी वञे कि ॿार कुझु गड़बड़ था करनि, त वॾो त पहिरियों ई सावधान थी वेंदो न, भई हे गड़बड़ कंदा त हुनखे पाण कीअं सुधारंदमि। छो जो ॿारनि खे रोके बि नथो सघे, डांटे बि नथो सघे कि न करो, छो जो ॿार ॿुधंदा ई न आहिनि। त परमात्मा बि सृष्टि जो वॾो आहे न, हुनखे पतो लॻियो कि इहे दुनिया में माण्हू अहिड़ा अहिड़ा कम था करनि, त हुन बि पंहिंजो कमु नई दुनिया जी स्थापना करण जो कमु पहिरियों खां ई शुरू करे छॾियो। हाणे जॾहिं पाण ई दुनिया खे ख़तमु करण लाइ तयारी करे छॾी आहे, जॾहिं ख़तमु थी वेंदी त भॻवान जी दुनिया कॾहिं ख़तमु थोरी थींदी। भॻवान जी दुनिया में वापसि त सतयुग अची वेंदो। लेकिन भॻवानु जेको हाणे द्वापर कलयुग में पाण विकारनि जे वश कर्म कयो, इहो भॻवानु पाण खे न चई कि तव्हां विकारनि सां कमु करो। इहो त पाण ई ग़लती कई आहे न। पंहिंजी ग़लती खे सुधारण हाणे भॻवानु आयो, चए थो तव्हां जेको कयो ठीकु आहे, 2 युगनि खां तव्हां ग़लती कंदे कंदे दुखी थी आहियो, हाणे ख़ुदि जे विनाश जी तयारी बि करे छॾी अथव। हाणे मां आयो आहियां तव्हांजी ग़लतियुनि खे सुधारण, चवां थो हिन विकारनि खे छॾो त तव्हांजे जीवन में सुख शांति ईंदी। मोह खे छॾो, काम क्रोध लोभ मोह अहंकार खे छॾो, निर्भय ठहो, भय कंहिंजो रखो, भय रखो पंहिंजे बुरे कर्मनि जो।
कि मूंखां कोई अहिड़ो बुरो कर्म न थिए, बुरी ॻाल्हि मां न ॿुधां, बुरी ॻाल्हि न ॾिसां, बुरी ॻाल्हि न सोचां, बुरा शब्द मुख मां न कढां, बुरा कर्म न कयां, हिन खां भय रखो। मूंखां भय छा था रखो? कोई बि मां तव्हांखे थोड़ी कंदमि, तव्हांजी बुरा कर्म ई तव्हां उन्हनि जे कारण ई तव्हां सजा जा भागी थींदा आहियो। मां कंहिंखे बि सजा न ॾींदो आहे। जेका तव्हां कर्म कयो हुनजे हिसाब सां ई तव्हां सजा भुगतदा आहियो। सभिनि आत्माउनि जो पंहिंजो पंहिंजो पार्ट आहे न। बाप अची करे पाण सभिनि खे हाणे इहे सभु जागृति थो ॾे। बाबा चए थो इहो ई समय आहे जॾहिं मां तव्हांखे ज्ञान ॾेई करे तव्हां सभिनि खे जगाईंदो आहे। मां रचता आहियां न, त पंहिंजी रचना जी देखभाल करण त मूंखे अचिणो ई पवंदो। त मां रचता बाप तव्हां सभिनि आत्माउनि खे हाणे ही ख़ुशख़बरी ॾियण आयो आहियां कि तव्हां जेको कयो उहो कयो। हाणे सभु कुझु पुराणियूं किचड़ पटी छॾो ऐं पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो ऐं बाप खे यादि करो त तव्हांजे जीवन में सुख शांती अचे। सत्युग में मां तव्हांखे ईअं ज्ञान ॾियण न ईंदमि। न सत्युग, न त्रेता, न द्वापर, न कलयुग। सत्युग त्रेता में त तव्हां सुखी रहंदव। छो जो हाणे जेको मां ज्ञान ॾियां थो, इन ज्ञान इहा सम्झ तव्हां सां गॾु 21 जन्मनि ताईं रहंदी। 21 जन्मनि ताईं आत्मा हिन ई सम्झ सां पंहिंजो जीवन जींदी त सुख शांति में थिए। पोइ जॾहिं रावण जी सम्झ वठंदी न कि कामवश, क्रोधवश, लोभवश, मोहवश, अहंकारवश कर्म करण जॾहिं शुरू कंदी त हुनजे जीवन में दुख अची वेंदो। मां थोड़ी चयो तव्हांखे विकारनि में वञो, तव्हां ख़ुदि वियो न। मां त तव्हांखे निर्विकारी ठातो, निर्विकारी दुनिया ठाहे ॾिनी हुई। त तव्हां ई रावण जी मत ते हली करे पतित दुखी थी आहियो। हाणे मां तव्हांखे वापसि खां पावन ठाहिण जी मत ॾियां। दुनिया में माण्हू थोड़ी सम्झंदा आहिनि कि पतित पावन केरु आहे, कीअं असांखे पावन ठाहींदा आहिनि। दुनिया में त माण्हू बसि पंहिंजी मस्ती में मस्तु रहंदा आहिनि। बुद्धि सां सम्झंदा न आहिनि कि असां छा चऊं था, हिन जो यथार्थ अर्थ छा आहे। हाणे बाबा अची करे पाण खे हर हिकु ॻाल्हि जो यथार्थ अर्थ सम्झाइण आयो आहे। बाबा चए थो कि ॾिसो, मां तव्हांजे लाइ तव्हांजी सम्झ वधाइण लाइ इहे चित्र बि ठाहिराया आहिनि। भॻवानु जेको ज्ञान पाण खे ॿुधाए थो, इन हिसाब सां भॻवानु चित्र बि ठाहिराए थी। जे नंढे ॿार खे जेसिताईं चित्र न ॾेखारे त सम्झ में न ईंदो, त तव्हां बि चित्र ॾिसी करे सम्झो भॻवानु कीअं कमु थो करे, छा थो करे, कीअं असां आत्माउनि खे पावन थो ठाहे। असांजो कल्याण करणु असांजो बाप इन सृष्टि ते आयो आहे। कल्याणकारी युग आहे इहो जेको समय थो हले न, इहो कल्याणकारी आहे। हिन कल्याणकारी युग में सभिनि आत्माउनि जो कल्याण आहे। अगरि कोई सोचे कि मूंसां गॾु बुरो थो थिए, लेकिन सृष्टि ते भॻवानु आयल आहे त कंहिंसां बि कोई बुरो कर्म न थी सघंदो आहे। अगरि एतिरो विश्वास हुजे त पंहिंजो अगरि विश्वास आहे कि भॻवानु सृष्टि ते आयो आहे त मुंहिंजो बुरो न थी सघंदो आहे, त ज़रूरु पंहिंजो कल्याण थींदो ई सही। पाण हर हिकु ॻाल्हि खे कल्याण जे रूप में ॾिसूं। पंहिंजे दुख खे, देह अभिमान खे, सभु कुझु बाबा खे दान ॾेई छॾो। सभु पंहिंजी पुराणियूं ॻाल्हियूं, पुराणा स्वभाव संस्कार सभु मन ऐं बुद्धि सां कंहिंखे ॾेई छॾो, बाप खे ॾेई छॾो कि इहे सभु मुंहिंजा न आहिनि, इहे सभु तव्हां वठो। पोइ पाण खे बाबा सभु सुठी सुठी चीजूं ॾींदो। जेसि ताईं पाण पुराणी चीजूं ॾींदासीं ई न, पुराणी बि रखी वेठा आहियूं ऐं सोचूं था नयूं वठूं, नई वठी करे पोइ अगरि नई छॾे करे वरी खां पुराणी ते हथ रखी करे उन्हनि सां खेॾण लॻियासीं, उहे ई ॻाल्हियूं सोचणु लॻियासीं, त पोइ फ़ाइदो? त पहिरियों सभु कुझु पुराणो बाप खे ॾेई छॾो। पोइ बाबा खे यादि करे पंहिंजी आत्मा खे सर्व गुण शक्तियुनि सां श्रृंगारता रहो, सर्व गुण आत्मा में भरदा रहो, सर्व शक्तियूं आत्मा में भरदा रहो। सर्व ज्ञान जी नई नई ॻाल्हियूं बाबा जी को ॿुधाए थो, उहो पंहिंजे अंदरि भरदा रहो त पंहिंजो जीवन सुख शांति में थी वेंदो। भॻवानु हिन सृष्टि ते अची करे पाण खे रोज़ रोज़ पढ़ाई थो पढ़ाए। जीअं स्कूल में ॿार पढ़ाई पढ़ण वेंदा न, सोचदा आहिनि सिर्फ़ु नंढा ॿार ई
पढ़ाई पढ़ंदा आहिनि, ॿुढा ऐं वॾा न पढ़ी सघंदा आहिनि, लेकिन बाबा जी हिन पाठशाला में सभी पढ़ी सघंदा आहिनि। छो जी बाबा कंहिंखे पढ़ाईंदो आहे? आत्माउनि खे पढ़ाईंदो आहे न, त आत्मा जी कोई उमिरि थोरी थींदी आहे। ॾिसो पाण चईंदा आहियूं न, एॾो वॾो थी वियो आहे तोखे एतिरी बि अक्कल कोन थी। आत्मा में सम्झ हूंदी आहे, आत्मा जी कोई उमिरि न हूंदी आहे, लेकिन आत्मा जी सम्झ हूंदी आहे। हिकु समझदार आत्मा, हिकु बेसमझ आत्मा। हिन रीति आत्मा वॾी अनुभवी थींदी आहे। भई चईंदा आहिनि न, इहे वॾा आहिनि, कि नंढे नंढे ॿार खे बि उहो अगरि समझदारी जी ॻाल्हि करे त पाण चईंदा आहिनि इहे त वॾो आहे असांजो। छो? छोकी हुनजी आत्मा खे सम्झ सुठी अथसि न, हिन रीति उहो वॾो आहे। बसि शरीर सां नंढो आहे, लेकिन अगरि उहो नंढो ॿार बि सम्झ जहिड़ो कमु थो करे जेको वॾो बि नथो करे सघे उमिरि जे हिसाब सां, अगरि कोई वॾो आहे त हुनजी आत्मा अनुभव में वॾी थी वई हुनखां। त बाबा चए थो मां तव्हांजी हाणे आत्मा खे सम्झ ॾियणु आयो आहियां, जंहिंसां तव्हां आत्मा जो अनुभवी थी वेंदो। तव्हांजी आत्मा खे पढ़ाए लिखाए करे सत्युगी दुनिया में विश्व जो मालिक ठाहिण लाइ आहियो। विश्व जो मालिक अर्थात जंहिंजे राज्य में कोई भी दुख, अशांति, अपवित्रता, गरीबी, रोग, बीमारी आदि कुछ भी न हुजे। अहिड़ी दुनिया में पाण खे बाबा वठी वञण लाइ रोज़ रोज़ पढ़ाए थो। कंहिंखे? आत्माउनि खे। हिन करे बाबा जी हिन पाठशाला में कोई भी उमिरि वारो अची करे पढ़ी सघंदो आहे। छो जो बाबा कंहिंखे पढ़ाईंदो आहे? आत्माउनि खे पढ़ाईंदो आहे। त अहिड़ियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं सोचे करे ख़ुशि रहणो खपे कि भॻवानु असांखे रोज़ रोज़ पढ़ाए थो। कंहिंखे? मूंखे। कंहिंखे? आत्मा। अच्छा मिठी मिठी सिकील जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी पण सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। पंहिंजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदाना श्रीमत द्वारा सदा ख़ुशी ऐं हल्केपन जो अनुभव करण वारा मनमत ऐं परमत खां मुक्त ठहो। परमात्मा जेकी पाण खे मत ॾे थो, कीअं उथो, कीअं खाओ, कीअं पियो, कीअं ॻाल्हायो, हुन हर मत सां पाण जॾहिं कर्म कंदासीं त पाण सदा छा रहंदासीं? ख़ुशि रहंदासीं ऐं हल्का रहंदासीं। जीअं अगरि कोई ॿार वॾनि जी मत ते चए ते हलंदो आहे त हुन ॿार जे जीवन में सदा ई छा हूंदी आहे? ख़ुशियूं हूंदियूं आहिनि न। छो जो हुनखे लॻंदो अथसि कि मूंसां मुंहिंजो वॾो वेठो आहे, ऐं वॾे जो बि आशीर्वाद हुनखे हूंदो अथसि कि भई इहो मुंहिंजे चए ते थो हले त हिन जी सभु ज़िम्मेवारी मुंहिंजी। ईअं ई पाण बि परमात्मा जे चए ते सदा हलंदा रहंदासीं त पंहिंजे